नमस्कार जय जगन्नाथ पिला माने स्वागत करुच्ची मोर एक नुआ वीडियो को। तो पिला माने आशा करुच्ची आपण माने भलरे थिबे। आज आम आलोचना करिबा अष्टम श्रेणीर संस्कृत बही रे थिबा तृतीय पाठ जार ना हेउची क रुक तार अर्थ किए निरोग किए निरोग। तेणु चाल पिला माने डेरी न करी विषयटी को आलोचना करिबा। संपूर्ण ओडिया व्याख्या सहित सहज और सरल माध्यम रे या को बुझिबा। तो जो माने बुझी नथिबे वीडियोटी को भलसे देखंतु एवं भल लागिले वीडियोटी को लाइक शेयर सब्सक्राइब करंतु, जहा फल रे आमको एमिति नुआ नुआ वीडियो तैयारी करिया पई एक मोटिवेशन मिलिबो। तो चलंतु पिला माने डेरी न करी आजिर पाठपढ़ा को आरंभ करिबा। एक नंबर एक पदेन उत्तरं लिखित। एक पदरे उत्तर लेख। क सुक रूपं क धृतवान। सुक माने सुक रूप को किए धारण करिथिला ना किए धारण करिथिला तार उत्तर हब भगवान धनंतरी। भगवान धनंतरी सुक रूप को धारण करिथिले। ख धनंतरी सुक कुत्र उपविश्य ध्वनिम अकरोत्। धनंतरी बा सुक केउठारे बसी शब्द करुथिले? वृक्षे उपविश्य। तार उत्तर हब वृक्ष उपविश्य माने गछ उपरे बसी। ग सुक कस्य आश्रमस्य समीपं गतवान। शेषरे सुक कहार आश्रम को गले ना बाघभट्टस्य बाघभट्टंकर आश्रम को गले। घ ऋतव कति सन्ति। केते ऋतु माने अछंती? तो पिला माने उत्तर हब 6 ऋतव 6 गुटी ऋतु अछंती। व बाघभट्ट सुकस्य रहस्यं केभ्य उक्तवान। बाघभट्ट सुकर रहस्य केउ माने को कहिले? तो पिला माने उत्तर हब कौन ना दूरात पद पश्यतभ्य विस्मितेभ्य शिष्येभ्य। दूररू देखुतुबा विस्मित छात्र मानंकु बाघभट्ट सुकर रहस्य कहिले। च कीदृशेन जलेन स्नानं कर्तव्यम। केउ प्रकार जलरे स्नान करिबा उचित ना स्वच्छ जलेन स्नानं कर्तव्यम। स्वच्छ जलरे स्नान करिबा उचित। तो बुझेला पिला माने 2 नंबर कष्टगत शुद्ध पदं चित्वा शून्य स्थानं पूरयत। कठरी मध्यरु शुद्ध पद बाची शून्य स्थान पूरण करिबा। तक डेश वैद्या विभिन्नानां व्याधानां शमनं कथं कुर्वन्ति। ता उत्तर कौन हब ना भारत वर्षे। ख अन्ते स वेदस्य बाघभट्टस्य डेश गतवान ना कुटीर समीपं गतवान। ग तब उत्कटेन डेश आहम अतीव संतुष्ट अस्मि। तार उत्तर कौन हब ना आयुर्विज्ञानेन। घ महर्षि डेश नाम भवंत शृण्वंत स्यु। महर्षि ना कौन हब चरकस्य। आंसर कौन हब ना चरकस्य। व लघु द्रव्याणि अतिमात्रं डेश सेवनं हानिकाराणि जायते।
ତାର କ'ଣ ହେବ ନା ତା ଉତ୍ତର ହେବ ଅତିମାତ୍ରାଂ। ତାପରେ ଡେସ୍ ଅନୁସାରଂ ଭକ୍ତବ୍ୟମ୍ କ'ଣ ହେବ ନା ରତୋ କ'ଣ ହେବ ନା ରତୋ। 3 ନମ୍ବର ପୂର୍ଣ୍ଣ ବାକ୍ୟେନ ଉତ୍ତରଂ ଲିଖିତ। ପୂର୍ଣ୍ଣ ବାକ୍ୟରେ ଉତ୍ତର ଲେଖିବା। ମଧୁରାଂ ବାଣୀ ଶ୍ରୁତ୍ୱା ଚିକିତ୍ସା ନିରତ ବାଗଭଟ୍ଟ କିମ୍ ଅକରୋତ୍। ମଧୁର ବାଣୀ ଶୁଣି ଚିକିତ୍ସା ନିରତ ବାଗଭଟ୍ଟ କ'ଣ କଲେ କ'ଣ କଲେ ନା ମଧୁରାଂ ବାଣୀ ଶ୍ରୁତ୍ୱା ଚିକିତ୍ସା ନିରତ ବାଗଭଟ୍ଟ ପ୍ରାଙ୍ଗଣମ୍ ଆଗତ୍ୟ ସର୍ବାସୁ ଦିକ୍ଷୁ ଅପଶ୍ୟତ୍। ମଧୁର ବାଣୀ ଶୁଣି ଚିକିତ୍ସକ ବାଗଭଟ୍ଟ ଅଗଣାକୁ ଆସି ସବୁ ଦିଗକୁ ଦେଖିଲେ। ଖ ବାଗଭଟ୍ଟ ଝଟତି କିମ୍ ଅକରୋତ୍। ବାଗଭଟ୍ଟ ଶୀଘ୍ର କ'ଣ କଲେ ନା ବାଗଭଟ୍ଟ ଝଟତି ତସ୍ମୈ ସୁକାୟ ମଧୁରାଣୀ ଫଳାନି ସମର୍ପିତବାନ୍। ବାଗଭଟ୍ଟ ତାର ଓଡ଼ିଆ ହେଉଛି କ'ଣ ନା ବାଗଭଟ୍ଟ ଶୀଘ୍ର ସେଇ ଶୁକଙ୍କୁ ମଧୁର ଫଳ ପ୍ରଦାନ କଲେ। ସେ ଶୁଆଟିକୁ ମଧୁର ଫଳ ଦେଲେ। ଗ ଛାତ୍ରା ପୁନଃ ଜିଜ୍ଞାସୟା ଆଚାର୍ଯ୍ୟ କିମ୍ ଅପୃଚ୍ଛନ୍। ଛାତ୍ରମାନେ ପୁନର୍ବାର ଜାଣିବା ଇଚ୍ଛାରେ ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କୁ କ'ଣ ପଚାରିଲେ ପିଲାମାନେ ନା ଛାତ୍ରା ପୁନଃ ଅପୃଚ୍ଛନ୍ ହିତଭୁକ୍ ମିତଭୁକ୍ ଋତୁଭୁକ୍ ଇତି ଏତାସାଂ କଃ ଆଶୟ ଇତି। ତାର ଅର୍ଥ ହେଉଛି କ'ଣ ନା ଛାତ୍ରମାନେ ପୁନର୍ବାର ପଚାରିଲେ ଯେ ହିତଭୁକ୍ ମିତଭୁକ୍ ଓ ଋତୁଭୁକ୍ ଏହିମାନଙ୍କର କ'ଣ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ। ଘ କେ ଷଟ୍ ଋତୁବ ଭବନ୍ତି। କେଉଁମାନେ 6ଟି ଋତୁ ଅଟନ୍ତି ନା ଗ୍ରୀଷ୍ମ ବର୍ଷା ଶରଦ ଶିଶିର ହେମନ୍ତ ବସନ୍ତ। ଚେତି ଷଟ୍ ଋତୁବ ଭବନ୍ତି। ତ ପିଲାମାନେ ତାର ଓଡ଼ିଆଟା କ'ଣ ହେବ ନା ଗ୍ରୀଷ୍ମ ବର୍ଷା ଶରତ ଶିଶିର ହେମନ୍ତ ବସନ୍ତ ନାମକ 6ଟି ଋତୁ ଅଛି। ଭଗବାନ ଧନନ୍ତ୍ୱରୀ अस्माकं कृते संक्षेपेण किं प्रदत्तवान्। तार अर्थ भगवान धनंतरी आम पाई संक्षेपरे कौन प्रदान करिसेंती ना भगवान धनंतरी अस्माकं कृते संक्षेपेण स्वास्थ्य रक्षणाय सूत्र रूपेण संदेशं दत्तवान्। तामाने भगवान धनंतरी आमको संक्षेपरे स्वास्थ्य रक्षा निमित्त विशेष सूत्र रूपरे संदेश देई छंती। च ऋषय नित्यं कांग प्रार्थना कुर्वन्ति। ऋषि माने प्रत्येक दिन क्यों प्रार्थना करती ना सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् इति ऋषय प्रार्थना कुर्वन्ति। तार अर्थ कौन पिला माने ना समस्ते सुखी हुअन्तु समस्ते रोगशून्य हुअन्तु समस्ते समस्तंकर मंगल देखन्तु केही दुखी न हेउ। यही प्रार्थना ऋषि माने प्रतिदिन करिथांती।
तो बुझीगला पिलामाने। तो नेक्स्ट प्रश्न 4 नंबर जीवा। 4 नंबर मातृभाषाया अनुवादं कुरुत। मातृभाषा रे अनुवाद कर। अन्ते स वैद्यस्य वाग्भटस्य कुटीर समीपं गतवान्। तेणु तार मातृभाषा रे अनुवाद कले कौन हम ना शेष से वैद्य बाघभट्टर कुटीर निकट को गले बा जाइथिले। ख एस निश्चयन कश्चन देव विशेष अस्ति। ना यह निश्चित भाव कौनसी देव विशेष अटंती। ग वत्स अहं धनंतरी अस्मि। ताने तार उत्तर कौन हम ना वत्स मु धनंतरी अटे। घ महर्षि चरक नाम भवंत जानती। महर्षि चरकंकर नाम आपण माने जानिछंती। उ स एव स्वयं सुखरूपेण अत्रागच्छ। तार उत्तर कौन हम ना से ही निजे सुआ रूप एठाकू आसीथिले। च माँ कश्चित दुख भाग भवेत। तार उड़िया अनुवाद कौन हम ना केही कदापि दुखी न हेउ। केही कदापि दुखी न हेउ। 5 नंबर स्तंभ मेलन कुरुत। तेणु देखा छुआ मैंने क स्तंभ को ख स्तंभ सहित मिलेबा। तो देख आंसर विभिन्न नाम तो उत्तर कौन हम पिला माने ना व्याधि नाम। षट ऋतव सुक धनंतरी मधुराणी फलानी छात्राणाम जिज्ञासा। तो पिला माने भिडियोटी जदि लाइक भल लगुच तेज लाइक कर दिंतु, सांग मान को शेयर करंतु एवं आम चैनल को सब्सक्राइब कर दिंतु। तो देखंतु नेक्स्ट प्रश्न जीवा। 6 नंबर संस्कृत भाषाया वाक्यानि रचयता। संस्कृत भाषा रे वाक्य को रचना करिबा। कौन कौन वाक्य देछि ना इति खरे देछि झटिति नाम चिंतितवान पुनरपि अपि। इति लगे वाक्य गठन करिबा। भारत वर्षे राम इति राजा आसीत्। ख झटति। झटति अर्थ कौन शीघ्र। ताने झटति जलम आनय। ग नाम। नाम अर्थ नाम। तब नाम किम। घ चिंतितवान। तार उड़िया अर्थ कौन हम ना चिंता कले। स विषय चिंतितवान। व पुनरपि। पुनरपि अर्थ पुनर्बार। तेणु अहं पुनरपि तत्र गच्छामि। तापर च अपि। अपि माने मध्य। स अपि मया सह गमिष्यामि बा गमिष्यति। नेक्स्ट प्रश्न संधि कुरुत। संधि विच्छेद करिबा। ताने कस्य युक्त अपि। कस्यपि कौन हम कस्यपि। तापर तथा युक्त एव तथैव। तापर ग प्रातः युक्त उत्थाय प्रातरुत्थाय। न युक्त आसीत् न आसीत्। तापर क युक्त अर्थ कोर्थ। तापर वयम युक्त अपि वयमपि। 8 नंबर शुद्धम उत्तरं चिन्हतु। तो पिला माने आर वर्तमान केवल उत्तरटी करदेवा। तो कर उत्तर कौन हम ना शुकस्य। कौन हम ना शुकस्य। खर कौन हम ना मनुष्य ध्वनि। गर कौन हम आंसर
ନା ହେବ ତ୍ରିଣୀ। ଘର କ'ଣ ହେବ ନା ଧନନ୍ତ୍ୱରୀ। ଉଅର କ'ଣ ହେବ ନା ପ୍ରାତ ଉତ୍ଥାୟ। ତ ପିଲାମାନେ 8 ନମ୍ବରର ଡାଇରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍ ହିଁ କରି ଦିଆଯାଇଛି। ତ ଏଇଠୁ ଦେଖିକି ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି କରିଦିଅ। 9 ନମ୍ବର ପ୍ରାୟଣ ପଞ୍ଚଶତା ପଦ୍ୟଉ ମାତୃଭାଷାୟା ଉତ୍ତରଂ ଲିଖ୍ୟତ। ପ୍ରାୟ 50ଟି ପଦରେ ମାତୃଭାଷାରେ ଉତ୍ତର ଲେଖ। ତ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କ'ଣ ଦେଲା ନା ବାଗଭଟ୍ଟସ୍ୟ ମତେନ କଃ ଅରୁକ୍ ଭବତି। ତାର ଓଡ଼ିଆ କ'ଣ ହେବ ନା ବାଗଭଟ୍ଟଙ୍କ ମତରେ କିଏ ନିରୋଗ ଅଟନ୍ତି? କିଏ ନିରୋଗ ଅଟନ୍ତି? ତ ତାର ଉତ୍ତରଟି ଦେଖ ପିଲାମାନେ ନା ବାଗଭଟ୍ଟଙ୍କ ମତରେ ଯିଏ ହିତଭୁକ୍ ମିତଭୁକ୍ ଓ ଋତୁଭୁକ୍ ସେ ହିଁ ନିରୋଗ ଅଟେ। ଏହି ହିତଭୁକ୍ ଆଦି ବିଷୟରେ ମହର୍ଷି ଚରକ କହିଛନ୍ତି ଯେ ଆହାର ସେବନ ଦ୍ୱାରା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ରକ୍ଷା ହେବ ତଥା ଅନୁତ୍ପନ୍ନ ବ୍ୟାଧି ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ଉତ୍ପତ୍ତି ସମ୍ଭବ ହେବ। ସେହି ଆହାର ସେବନୀୟ ଅଟେ। ସେହି ଆହାର ସେବନୀୟ ଅଟେ। ଏହା ହିଁ ହିତଭୁକ୍ ବା ହିତକର ଅଟେ। ସେହିପରି ମାତ୍ରା ଅନୁସାରେ ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ କଲେ ତାହା ସୁପାଚ୍ୟ ହୋଇଥାଏ। ଏହା ହେଲା ମିତଭୁକ୍ ବା ମିତକର ଅର୍ଥ ଅଟେ। ଏବଂ ଋତୁ ଅନୁସାରେ ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ ଋତୁଭୁକ୍ର ଅନ୍ତର୍ଗତ ଅଟେ। ଏହିପରି ସମୟ ଅନୁସାରେ ସାତ୍ୱିକ ଭୋଜନ ଗ୍ରହଣ କରିବା ଉଚିତ। ବାଗଭଟ୍ଟଙ୍କ ମତ ଅନୁସାରେ ଏଭଳି ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିଥିବା ବ୍ୟକ୍ତି ସୁସ୍ଥ ହୋଇଥାଏ। ତ ପିଲାମାନେ ଏହା ଥିଲା ଆମର ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ସଂସ୍କୃତ ବହିର ତୃତୀୟ ପାଠ କରୁଖ ବିଷୟର ସମସ୍ତ ପ୍ରଶ୍ନ ଓ ଉତ୍ତରକୁ ସଠିକ୍ ଭାବରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାଖ୍ୟା ସହିତ ବୁଝାଇ ଦିଆଯାଇଛି। ଆଶା କରୁଛି ପିଲାମାନେ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ତ ଯେଉଁମାନଙ୍କର ଡାଉଟ୍ କ୍ଲିୟର୍ ନଥିବ ଏହି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ ସବୁ ବୁଝିଯାଇଥିବେ। ତ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ଲାଇକ୍ ସେୟାର ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।